तो मैं पढ़त रहेंव बीए फर्स्ट ईयर। अच्छा। और फर्स्ट ईयर के बाद में मोला मिलिस बीए सेकंड ईयर। अच्छा, हाँ। फर्स्ट ईयर के बाद सेकंड ईयर मिलिस फिल्म के। हाँ, मतलब फर्स्ट ईयर पढ़त पढ़त मोला सेकंड ईयर मिलिस। ये सेकंड ईयर के बाद में हमर फैमिली नंबर वन, जोहार छत्तीसगढ़, ससुराल और बहुत सारे हे। अच्छा। जी, जी। अभी मतलब मैं भी ये पर्दे में दिखूँ और मोला भी पब्लिक मन देखही। आप मन छत्तीसगढ़ के बाहर के और फिर भी छत्तीसगढ़ी में गोठिया डरथो का कि हमन कैसे? जी हाँ, छत्तीसगढ़ इंडस्ट्री सबसे छोटा इंडस्ट्री है। ये जितना बोलो तो आप मन के प्यार और आशीर्वाद है। अब तो छत्तीसगढ़ के स्टार बन गए हो आप मन। 2019 में एक ऑफर आए रहिस हे। अच्छा, अच्छा। हाँ, लेकिन वो टाइम में मैं हा अपन करियर के शुरुआत करत रहेंव छत्तीसगढ़ इंडस्ट्री में, तो मोर मन मतलब ये कहिस कि नहीं, अगर छत्तीसगढ़ इंडस्ट्री में यहाँ के जो बोली भाखा है, अपन संस्कृति है, ये वो, मतलब हर एक चीज़ ला जब मैं देखंव, यहाँ के लोग मन ला, सब मन ला जानंव, तो ईश्वर साहू जी के बहुत ही अच्छा चैनल है। आप मन ये चैनल ला सब्सक्राइब करो। बहुत ही मतलब हर अच्छे अच्छे लोकेशन में जाके बहुत ही अच्छा प्रचार प्रसार करथे। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ साथियों, मैं हूं आपके साथ ज्ञानेश्वर साहू। आप मन देखत हव पब्लिक न्यूज़ चैनल। तो साथियों, अभी बीए सेकंड ईयर और जोहार छत्तीसगढ़ सहित अनेकों छत्तीसगढ़ के सुपरहिट फिल्म में काम करने वाला छत्तीसगढ़ के सुपरस्टार बड़े दीदी सोनाली सिहारे जी अभी हमर बीच में उपस्थित हे, जिनखर तीर हम गोठ बात अउ चर्चा करने वाला हन। तो दीदी, सबसे पहले आपके स्वागत हमर चैनल में। जी, धन्यवाद। जय जोहार। तो दीदी, जैसे कि हम गोठ बात करबो, एखर से पहले आपके जन्म परिचय और जीवन परिचय से संबंधित थोड़कन गोठ बात करबो। तो सबसे पहले ये जानना चाहबो कि आपके जन्म कहाँ होए हे और आप मन कहाँ के रहइया और कतका आपके जो पढ़ाई लिखाई हे होए हे। अच्छा, अब आप सबला जय जोहार। तो बात कहे जाथन कि मोर पढ़ाई के बारे में और मोर जन्म के बारे में, तो मैं प्रॉपर हूँ महाराष्ट्र के, और महाराष्ट्र के तुमसर, नागपुर के पास में तुमसर, भंडारा जिला। तो तुमसर में मोर जन्म होए रहिस हे और ओकर बाद में फिर मोर पहली फिल्म मोला मिलिस हे बीए सेकंड ईयर। अच्छा, और तब मोर मतलब वहाँ से यहाँ आना होए रहिस हे। जी। तो जैसे कि हम बात करें, ये फिल्मी लाइन में आप मन कब से आए हो और शुरुआत कहाँ से होइस हे? शुरुआत, मैं अपन पढ़ाई लिखाई करत रहेंव, तो मैं पढ़त रहेंव बीए फर्स्ट ईयर। अच्छा, और अच्छा। फर्स्ट ईयर के बाद में मोला मिलिस बीए सेकंड ईयर। अच्छा, हाँ। फर्स्ट ईयर के बाद सेकंड ईयर मिलिस फिल्म के। हाँ, मतलब फर्स्ट ईयर पढ़त पढ़त मोला सेकंड ईयर मिलिस। अच्छा, अच्छा। हाँ, और ओकर बाद में फिर मैं बीए सेकंड ईयर करेंव और 2016 में मैं फिल्म के शूटिंग करेंव और 2017 में मोर film BA second year release होए रहिस हे। अच्छा, अच्छा। जी। ओखर बाद अउ का का फिल्म आइस हे लगातार? बहुत सारे हे। बीए सेकंड ईयर के बाद में हमर फैमिली नंबर वन, जोहार छत्तीसगढ़, ससुराल और बहुत सारे हे। अच्छा। जी, जी। अभी करंट में आए रहिस हे दुल्हन वही जौन पिया मन भाए। जी। और जैसे कि हम बात करी, सबो के जीवन में कुछ न कुछ सपना जरूर रहिथे, तो आपके का कुछ रहिस होही बचपना में? सपना, अब बचपना में हर किसी के सपना रथे कि मैं ये बनहूँ, मैं वो बनहूँ, तो ओकर जैसे ही मोर भी सपना रहिस हे कि सब बॉलीवुड, हमर मतलब जब भी हमन टीवी में देखत रहतो कि हीरो हीरोइन, तो खासकर अपन ज़्यादातर बॉलीवुड हीरो हीरोइन, एक्टर एक्ट्रेस ला देखतो, त मोला लगत रहिस हे कि अरे, कभी मतलब मैं भी ये पर्दे में दिखूँ और मोला भी पब्लिक मन देखही, अइसने प्यार करही, जैसे हम अपन एक्टर एक्ट्रेस मन ला देख के एकदम मया लग जाथे कि नहीं, ये बहुत अच्छा है, बहुत हमन ला ये मन से मिलना चाहिए। हाँ, कभी हमन ला भी पब्लिक मन ऐसा देखे, ऐसे करके। और दीदी, जैसे कि आप मन छत्तीसगढ़ के बाहर के और फिर भी छत्तीसगढ़ी में गोठिया डरथो का कि हमन कैसे? जी हाँ, एकर बारे में तो बहुत मैं बोलना बिल्कुल चाहूँगी। काबर के स्टार्टिंग में मैं हूँ महाराष्ट्र के, और महाराष्ट्र में आप मन जानत हो कि अपन छत्तीसगढ़ी जो लैंग्वेज है, ये सिर्फ और सिर्फ छत्तीसगढ़ तक ही सीमित है। या एकर कोनो चैनल भी है तो सिर्फ छत्तीसगढ़ तक ही सीमित है। अपन छत्तीसगढ़ इंडस्ट्री सबसे छोटा इंडस्ट्री है। तो वैसने हमर, मतलब मैं जहाँ रहत रहेंव महाराष्ट्र में, तो वहाँ छत्तीसगढ़ी लैंग्वेज यूज़ नहीं होत रहिस हे। तो सेम मोला भी नहीं आत रहिस हे। अभी मैं बहुत ज़्यादा, मतलब मैं ये बोल सकत हूँ कि जितना बोला तो आप मन के प्यार और आशीर्वाद है। अब तो छत्तीसगढ़ के स्टार बन गए हो आप मन। बस आप मन के प्यार है, दर्शक मन के दुलार है। तो अभी मैं बहुत ज़्यादा बोलत हूँ और स्टार्टिंग में नहीं आत रहिस हे, बहुत सारा कमेंट भी आत रहिस हे कि एला नहीं आए, ये नहीं, वो नहीं, लेकिन लेकिन आज जनता के जितना प्यार मोला मिलिस, तो महू भी मतलब ठान लेंव कि नहीं, मोला आना है, मतलब छत्तीसगढ़ी पूरा पूरा सीखना ही है। भले ही आज भी हल्का फुल्का इधर उधर अटक जाता हूँ मैं, हाँ, लेकिन फिर भी बस बोलने की पूरा पूरा कोशिश करता हूँ, आगे भी बहुत अच्छा यदि आगे फिल्मी लाइन ला लेके का प्लान है? यदि हिंदी फिल्म में आप मन ला मौका मिलथे या मिले भी होही तो का सोच? श्योर, बिल्कुल बिल्कुल मिले हे, सीरियल के आए रहिसे, अउ पिक्चर के भी आए रहिसे। लेकिन मोर कहना ये है कि स्टार्टिंग में, मतलब जब मैं इंडस्ट्री में आए हूँ तो 2017 में मोला, 2019 में एक ऑफर आए रहिसे। अच्छा, अच्छा। हाँ, लेकिन वो टाइम में मैं हा अपन करियर के शुरुआत करत रहे हूँ छत्तीसगढ़ इंडस्ट्री में, तो मोर मन मतलब ये कहिस कि नहीं, अगर छत्तीसगढ़ इंडस्ट्री में यहाँ के जो बोली भाखा है, अपन संस्कृति है, ये वो, मतलब हर एक चीज़ ला जब मैं देखो, यहाँ के लोग मन ला, सब मन ला जानो, तब मोला लगिस कि नहीं, मतलब अपने जो यहाँ के संस्कृति है, यहाँ के लोग है, इतना प्यार जब मोला देथे, तो ये यहाँ पे मैं अपना जो करियर है, पहले यहाँ पे बना लो पूरा तरीके से, ओकर बाद में फिर मैं आगे कहीं और जाने का प्लान करूँ। अच्छा, अच्छा। जी। दीदी, आप हमर चैनल के माध्यम से दर्शक मन ला का संदेश देना चाहते? श्योर। कहाँ? Public news 36। ओके, त दर्शक मन ला मोर आग्रह से विनंती है, और ये चैनल पब्लिक 36 न्यूज़ बहुत ही अच्छा चैनल है, ज्ञानेश्वर साहू जी के बहुत ही अच्छा चैनल है। आप मन ये चैनल ला सब्सक्राइब करो, बहुत ही मतलब हर अच्छे अच्छे लोकेशन में जाके बहुत ही अच्छा प्रचार प्रसार करथे। हमर मन ला आप मन से मिलवाथे, तो आप मन ये चैनल ला लाइक करो, सब्सक्राइब करो और देखत रहो और शेयर जरूर करो, काबर कि हमन, आप मन देखे हो और आगे और जनता देखे। भुलाहू मत, दीदी मन के हाथ में। जय जोहार। धन्यवाद दीदी।